का संगवारी हो, ये सही में शोले ह लाल रथे? आज पता लगा के देखथन, ये सही में शोले ह लाल रथे कि नहीं। चल, चलथन। ए हमर ससुर के बेटा, तू कहाँ बारो हो? पेड़ के नीचे शोले मारत हों। प्रयोगशाला में। ये हो गया हमर इंडक्शन चालू, अउ हमर ये दे बर्तन मढ़ात रहेन। अब ओकर बाद पानी डाले, ये यूरिया डला गे, ये डला गे पोटास। अब देखथन कैसे बनथे। रुक, अब ये डला गे एमा। ये होवत हमर शोले तैयार। संगवारी हो, लगभग हमर शोले तैयार होगे लगथे। अब एला थोड़ा से गरम हे, तेला ठंडा करना चाहिए, है नहीं? ये छन्नी में डालथन हमर शोले, लगभग तैयार। ये हमर शोले भरा गे संगवारी हो, ये मोर शोले तैयार होगे, आधा गंवा गे, वो आधा भई गे। ऐसे बनथे हमर शोले। संगवारी हो, ये बन गे मोर शोले, अब रील ला बनाथों। संगवारी हो, ये लगभग मोर शोले तैयार होगे, अब रील बनाए के चालू करथों, है नहीं? पेड़ के नीचे शोले मारत हूँ। हाँ, हाँ, वो समय सफेद रहिसे, अब लाल बन गे। अब एमा बनाबो रील, तब चलथन रील बनाए बर। टाटा, बाय बाय, गुड नाइट। अब कोई नहीं कही कमेंट में, शोले ह तोर सादा हे कहिके। अब कैसे लाल बन गे, है नहीं? हाँ, हाँ, चलथन अब। टाटा, बाय बाय, गुड नाइट एक बार फिर से। स्वागत है आप मन ला हमारे रील में, वीडियो में और आईडी में। चल। पेड़ के नीचे शोले मारत हूँ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। इही जगह ना मैं अपन शोले वाला रील ला बनाए हूँ, इही पेड़ के नीचे में। वो समय ना शोले ना नहीं रहिस त सादा वाला पानी डाल के बनाए हूँ, लेकिन ये दरी सही बना रहे हो। अब कोई नहीं कहा है कमेंट में शोले सादा है कहिके। हाँ। सब झन अपन अपन बाबू कना वीडियो बना बना के वायरल होथे। पता नहीं मोर बाबू कहाँ रह गे। बाबू! पेड़ के नीचे शोले मारत हूँ। भाग बिना नहीं मिले मया।